सर्व समाज री महापंचायत में विराजमान संतों रे चरणों में वंदन। मंचासीन 36 कौम रा हमारा पिता तुल्य भाइयों, युवा साथियों और सामने विराजमान हमारे 36 कौम रा हमारा पिता तुल्य बुजुर्गों, युवा साथियों, मातृशक्ति और इस सत्य की लड़ाई में लगातार पिछले एक महीने से हमारे को ऊर्जा देने वाले हमारे पत्रकार बंधुओं, आप सबको मैं नतमस्तक प्रणाम करता हूं, अभिवादन करता हूं। मित्रों, आज अपन अण जग्या रे माथे जो इकट्ठा हुआ हों, आ संकट री घड़ी है। बार बार एक सत्यवादी व्यक्ति ने राजनीतिक स्वार्थ रे कारण जनता रे बीच में बदनाम करवा री लगातार पिछला 10 साल थी जो दमनकारी नीति रे तहत जो कार्य कर रिया है, उण वास्ते आप सब ने बीच में आज मैं कुछ बातों एड़ी कहूं, ताकि कम से कम हाचौर री जनता उण भ्रमजाल में नी आवे। घटनाक्रम टिकट री जो पूर्व वक्ता है, काफी आप सबने बात बताई री। 2018 रा चुनाव रे बाद लोकसभा रा चुनाव आया। लोकसभा रा चुनाव रे में पासा आपणा लोकसभा रा प्रत्याशी आदरणीय एमपी साहब बण्या और एमपी साहब एक ही कियो कि मारे कांव करणो चाहिए। मैं कियो एक सीट तो अभी हारिया रहा 18 री, जो भी गलतियां री हुई वो एक अलग बात है, लेकिन लोकसभा री सीट अपणी हाथ में नी जाणी चाहिए। मने के जीवाराम जी, हूँ आपणे लावणा चाहिए कि नी लावणा चाहिए? राजनीति रे मांय अगर थाने सफल वेणो वे तो एक मतदाता भी अगर घरे रहे तो उणने अगर आपे नी लावो तो आपे वटे मात खाए को। जीवाराम जी ने आपणे सम्मान रे हाथे आपणे लावणा चाहिए, पार्टी में उणने लावणा चाहिए, जरे आपणो सतत व्यवस्था हाली। जीवाराम जी ने पार्टी में लाया और आदरणीय एमपी साहब उण टाइम में हमारे समाज रा पंच वे कि भले अन्य कुछ समाजों रा पंच वे, उणों हाथे जो पवित्र स्थान माथे बात करी, जो आश्वासन दीदो, वो कोई गलत नी तो, सिर्फ बोल बे हता। चुनाव रे बाद, जीत्या रे बाद में समाज रा प्रमुख पंचों ने बोलावे सिर्फ अतरो कहणो तो कि लोकसभा रा 2018 में जो आपती हुओ वो वणने जाजम नीचे घालो रो। और 19 रा लोकसभा चुनाव रे मांय आपे जीवाराम जी ने आश्वासन देन अठे लाया है कि विधानसभा री अगली टिकट थाने दों। दान जी मैं थाने लाया है, लेकिन सब्र राखो, थे छोटा भाई हो, थारे और भी टाइम आवी रो, लेकिन एक बार जीवाराम जी ने टिकट दो तो दान जी अपणे मंदखों थी अलग नी जाता, मने विश्वास है। मित्रों, मने आंखों में आंसू आवे, भाई भाई ने लड़ाया रा, समाज में राम राम करना बंद कराया रा, एक बीजा रे नोतरा में जाना बंद कराया रा। अतरो कांव खोटो करियो ने समाज में एमपी साहब, आपने पूछणी चाहूं, धन्यवाद देणी चाहूं 36 कौम रा लोगों ने। और मैं ऋणी रो थारो 36 कौम रा समाज पूरो। आज अगर भाइयों ने कोई भेळा बेवा रो कणी काम करियो तो 36 कौम रा आप बुजुर्ग और युवा साथी करियो है। मारा शमशान एक, मारी धर्मशाला एक और मारी शिक्षण संस्थाओं एक। आज दिन तक जनता ने आ ठा नी तो कि चौधरियों में भी बे भाग वे, लेकिन अण तुच्छ राजनीतिक स्वार्थ रे कारण मैं सांसद साहब आपने पूछणी चाहूं, आ केम आप करियो, काऊ जरूरत पड़ी एड़ी? अण समाज आज दिन तक जनता रो जो विश्वास जीत्यो, जनता थी जो व्यवहार करियो, और अण समाज री बदौलत थी मारे नेता चुनीन आगे जाय रिया हो। 2009 री बात करो, 2009 रे में भी अगर सांसद साहब आप बण्या हो तो अण 36 कौम रा आशीर्वाद थी बण्या हो। 2008 रे में अगर जीवाराम जी निर्दलीय चुनाव नी जीत्या अठाऊं, तो लोकसभा री टिकट कटाती मारा भाई, अन्नो भी मने जवाब देजो रो। आ सत्य बात है, सौगन खाणी मारे आदत नहीं है, लेकिन आदरणीय एमपी साहब, आप बार बार सौगनो खाइन दुनिया ने भ्रमित मत करो, अने सत्य और ईमानदार लोगों ने बार बार बदनाम करो मती। आ मूं आपने निवेदन करणी चाहूं, राजनीति स्वतंत्र व्यवस्था है, थारे जेड़ी करणी जीव करो, मन गळी वो थारे पाए आवी, अन मन कन्नू नी गळे वणों रा रस्ता पकड़ी, लेकिन समाज ने तोड़नो, 36 कौम ने तोड़णी, आपस रो भाईचारो खराब करणी अन आपरो स्वार्थ सिद्ध करणो कतई म्हे स्वीकार नी करां। आज आप समाज रा लोग बैठा हो और 36 कौम रा लोग आज आपरा संगठन ने स्थापित करवा हारू अठे समय दीधो है। जीवाराम जी रे कोई चुनाव लड़वा रो कोई शौक नी है। अण उम्र रे लास्ट पड़ाव रे मांय अण व्यक्ति 35 साल तक अण हाचों री राजनीति ने एक सफलता री सीढ़ी माथे चढ़ाई, आप सब ने ध्यान है। म्हारा भाई दानाराम जी आया अठे, कण मंशा ऊं एमपी साहब दान जी ने लाया? मूं आपने जवाब पूछणी चाहूं, म्हारा आपणा समाज रा कोई अगर प्रमुख लोग जाइन कियो होवे के दान जी ने एमपी साहब टिकट दे रहा हो, तो अण समाज में आवे जवाब दो। 36 कौम रे लोगे अगर कणी कियो होवे आवे ने के दान जी ने एमपी साहब टिकट दे रहा हो, अणनो जवाब दो। आपरा स्वार्थ रे कारण एक मित्र रे हाथे, एक दोस्त रे हाथे, एक थाळी रे मांय खावा वाळा आदमी रे हाथे थे उणरी राजनीतिक हत्या करो परी, आ कतई संभव नी है। म्हारे खेतरों रे मांय काम करवा वाळो बंधु काश्तकार, अगर बे भाइयों रे घरे जागण वे ने, एक भाई अगर नी मान, कि बीजो रियावड़ वे ने, तो जागण आवे वण पहला चिंता करे कि यार परमे पहला भाई रे जागण है, अन वो भाई इणने भेळो नी बेतो है, अण हारू वो पहला वणने व्यवस्था करे, बे भाइयों ने भेळा बरावे। आदरणीय एमपी साहब, हूं आपने पूछणी चाहूं, विधानसभा रा चुनाव सिर माथे आया रा, आप मेंबर ऑफ पार्लियामेंट हो, म्हे बहुत मन में अपेक्षा लेन थाने दिल्ली भेजिया, कां आपरो फर्ज नी बणतो तो बे भाइयों ने चुनाव थी पहला भेळा बेवरावा रो? आप अण बे भाइयों ने भेळा केम नी बेवराया? अगर अण बे भाइयों ने भेळा बेवरावा रो कणी काम करियो है, तो 36 कौम रा लोगे करियो है। जन आक्रोश रैली रे मांय, जन आक्रोश रैली रे मांय, जरी जीवाराम जी, दान जी बेई भाजपा री जन आक्रोश रैलियों गांव में लेन आया। मूं धन्यवाद देणी चाहूं 36 कौम रा लोगों ने, मूंडे सड़ी ना कियो, थे हमके बेई भाईड़ा एक वेजो परा, नीतर म्हारे ठीक नी बैठे अठे। अन कांग्रेस रा कुशासन थी म्हे तंग आयोड़ा हां। कां एमपी साहब ने आ ठा नी तो के कांग्रेस रो कुशासन कतरो है, लोग म्हारा कतरा प्रताड़ित वे रिया है, जनता कतरी दुखी वे। एक मेंबर ऑफ पार्लियामेंट रे मांय अतरी होच नी वे और बार बार आ टिकट लाया रे 20 दिन रे मांय पग पछाड़ी रिया है। जीवाराम जी दानाराम जी रा पग करो, जीवाराम जी दानाराम जी रा पग करो। जीवाराम जी दानाराम जी केम बदनाम करे म्हारा भाई, अणोरे तो थे रसातळ में मेलणा जो मेलिया रा। लेकिन 36 कौम री जनता, अगर थे 15 साल रे मांय काम करियो वे जनता रो, तो जनता अपने आप आपरे घरे पर आवत री। एमपी साहब, बार बार मैं थाने मूंडा माथे कियो और अण टिकट लावे अणु एक महीना पहला कियो। मैं कियो एमपी साहब, थे दिल्ली रे मांय तीन टर्म्स एमपी हो और म्हारी बात कूड़ी वे तो शायद लाइव माथे म्हारा बड़ो भाई एमपी होंबळता वई, हर जण पवित्र स्थान माथे बात करणी हुई, मूं तैयार हूं। मैं कियो एमपी साहब, आपरे कान कासा हुआ रा है। और राजनीति रे मांय हमेशा जण आदमी लगातार जीत देखोड़ी वे वणने थोड़ो अहंकार और घमंड ई आवे रो। मूं थोरो छोटो भाई हूं, थाने कहूं, थे थोड़का अजे मनखों थी व्यवहार अच्छो करणो ठीक राखो परो, ताकि म्हारे भी नुकसान नी वे। मने शर्म आवे, एक म्हारो पिता तुल्य बुजुर्ग अगर कोई आवे वणने तो तड़ाका थी बात करो। माली समाज री गंगा प्रसादी में गया, गंगा प्रसादी वे वठे भगवान वे, और आप ऊभा वी ना के थारा वोट धोखो परा खाडा रे मांय। अरे मेंबर ऑफ पार्लियामेंट, थे काऊ मूंडा हूं बात करो? एक सामान्य म्हारे समाज रो व्यक्ति अगर एड़ी बात करे, वणनु ही ओळबो आवे, थे म्हारा नेता के थारा वोट धोखो परा खाडा रे मांय, मतदाता रो थाने सम्मान करणो नी आवतो। एक कोई चीजों एड़ी हुई और उण चीजों रे बाद में भी अण व्यक्ति जो आ घटनाक्रम लावे ने हाथे आपणे खड़ा हुआ रा। एक दिन कोई जीवाराम जी ने दान जी ने कियो के टिकट बदले आपणे एक ट्रैक्टर री रैली निकालो परी। तो भारतमाला रा ठेकेदार म्हारा कांग्रेसी मित्र जो एमपी साहब रो चार रस्तों रे माथे स्वागत करे, अन सुखराम जी भी आवे टिकट ले जरी स्वागत करे। उए बे जणे कियो, चर्चा करता था के आ ट्रैक्टर रैली कहता था, काऊ हुओ रे, तो उणे कियो, हमें ट्रैक्टर रैली बीजी भेळी है, अणोरे जे खंखेरो होतो एमपी साहब खंखेरायो परो, अणोरी हमें पाए पूंजी है नी, ए कोई करवा वाळा नी है। मूं वण म्हारा कांग्रेसी मित्रों ने कहणी चाहूं, एक आपणो कार्यकर्ता दौड़ीने म्हारे पास आयो कि एक ट्रैक्टर रैली थी, बंद केम करी, एम एम बात करता था, ने हमें तो कहणो पाए कोई नी है, साहब रे तो एक बंगलो रियो, बीजो कोई राख्यो नी है। मैं उणने कियो, कौन बात करता था? के वे एमपी साहब रे स्वागत करवा हारू चार रस्ते कांग्रेस गया तो वे बात करता था। मैं कियो कोई बात नहीं, वा दानजी रे परिवार में, कुटुंब में कोई एड़ी घटना घटी परी जो मैं ट्रैक्टर रैली वणने समाप्त करी, मतलब रोकी है। बाकी तू चिंता मत कर, हैंग करियो। मूं वण कांग्रेसी मित्रों ने कहणी चाहूं ने एमपी साहब ने भी कहणी चाहूं कि जीवाराम जी, दानाराम जी रे सम्मान और स्वाभिमान हारू खेती करियो परी, भूखा रहियो परा, धन भी दियो, वोट भी दियो और मनखों रा पग पकड़ी ने वोट भी लावियो, लेकिन इनको टूटने नहीं देंगे। ये आप कान खोलकर सुन लेना। आपने भारतमाला के अंदर आदरणीय सुखराम जी ने एमपी साहब भारतमाला री ऑफिस रे मांय बेजना गठबंधन करीन कांव काम करे वो दुनिया ने आप सब ने ध्यान है। और वण ऑफिस रे बारे निकले ने एक राष्ट्र हित री बात करे और मोदी जी री बात करे ने एक के गरीब का साथ कांग्रेस का हाथ। अरे म्हारा भाई, थे भारतमाला री ऑफिस में कांव करी रिया हो? आदरणीय एमपी साहब ने सुख जी ने मूं पूछणी चाहूं, हाचोर रे में भाई लक्ष्मण री घटना घटी, सरेआम गोली मारी, कारोला फांटा रे माथे एक साटिया समाज री महिला रे हाथे कुचली ने मारी, बस स्टैंड रे माथे राहगीरों रे माथे स्कॉर्पियो गाड़ियों इसमें की उन्होंने कुचलिया रा। अबार भाई वीए जी कियो भील समाज री बे बालिकाओं ने वणों रे हाथे अत्याचार करियो और वणोने नहर रे में फेंकी परी। मूं आदरणीय सुखराम जी को थे केड़ो न्याय दे रहे हो? आदरणीय एमपी साहब, आप कठे होंगोड़ा था उवा टाइम में? आप तो सांसद था, इबे तो हारोड़ा था। आप कदी जनता रा आंवड़ा लूसवा हारू नहीं आया। आप हमेशा आपरे अहंकारित व्यवस्था में मस्ती में मस्त रिया। बार बार जीत्या न अठे खेड़ाई करे परो न मनखों रे वस रे में जो जीवाराम जी दान जी रिया, वणनो लाभ उठावीने आप जीतता रिया। आप में विधानसभा री टिकट लेने आया हो। जीवाराम जी ने दान जी कणी ना नी दीदो के एमपी साहब रे अठे मत जाजो, लेकिन जनता वठे जावा ने तैयार नी है। आ बात हासी है के कूड़ी? आदरणीय एमपी साहब, आप आज 20 दिन हुआ है, बार बार पंचों ने मिले, बार बार पंचों ने मिले। जीवाराम जी करो काले आया रा बेहो जणा। जीवाराम जी रे घर थी कियो कम से कम बेहो तीनों जणा आवो तो फोन तो करनो चाहिए, पहला मूं दूध तो लावी राखो, चा तो पावो तो ने। अचानक करे घणी आवो रा थी, हमलो बोलो रो। दान जी रे घरे मुंडा रे मांय लोई वरे, ओटे जाइन के राजीपो करो। अरे भाई म्हारा या भाई रे घरे एक युवा रो एक्सीडेंट हुओ है, वणने घरे लोई वरे। थाने कोई अंदर में, आंखों रे में, अहंकार में कोई दिखातो ही नहीं है। मूं आप सबने निवेदन करनी चाहूं, आपरी राय लेवा हारू टिकट कटिया रे बाद में आदरणीय जीवाराम जी तो हता जयपुर, दान जी भी अठे था, लेकिन कार्यकर्ता आ के टिकट कटी री है, थे 5 वर मेहनत करी है और थे अठे रहियो तो थोती रह रहा है नहीं, कार्यकर्ता आवे वणोती रह रहा है नहीं, ढाड मिलाई परी थे अमदावाद जाओ परा। बे दिनों रे बाद में संजोग बण्यो, आपरो आशीर्वाद रियो। जीवाराम जी ने जयपुर गया, जयपुर जाइन सीपी जोशी ने कियो कि आप गलत करियो रो, एक बच्चो एमपी साहब रे अठे जावा ने तैयार नी वे के मोनी ठा नी है। एमपी साहब के टिकट मारे ऊपर दीदी, मूं नार्को टेस्ट करावा ने तैयार हूं, या नार्को टेस्ट आप एमपी साहब कराओ। एमपी साहब लारला 4 साल थी तैयारी करता था कि मारे विधानसभा रा चुनाव लड़ना है, और मारा 36 कोम रा भाई मोने कहता था कि थारे एमपी साहब रे चुनाव लड़ना कीकर करसो। अन मैं पूछो थारे चुनाव लड़ना तो को तो करी, अन भाई ने तो मेलो आप करे धंधो, जीवाराम जी को माळा फेरो करनो काव है, लेकिन मनखों रे वस में तो जाओ। 100 करोड़ रो बजट आयो अन 3 साल टर्म्स में कतरो आयो? 100 करोड़ रो बजट आयो है। एमपी फंड रो 1 साल रो 5 करोड़ रो बजट आवे। मूं एमपी साहब ने, एमपी साहब रा एक वीआरएस पीए ने पूछनी चाहूं, 5 साल थे कियो मारे दान जी ने जीवाराम जी अठे था, मूं तो बारे तो जीवाराम जी ने दान जी रे कहणे थे 1 रुपयो कणी गरीबड़े घरे टोको बणावा रा पैसा दीदा वे तो बात करो मने थे। ए दान जी बैठा, मैं नईड़ क्षेत्र में गया, नईड़ क्षेत्र में लोग 800 रुपये देन टैंकर पाणी रो मंगावे। दान जी के मूं एक कंपनी हूं बात करूं जो खारा पाणी रो मीठो करीन वो व्यवस्था करवा री करूं। मैं कहा, दान जी संभव नहीं है, नईड़ क्षेत्र मोटो है, एक बे घर वे, एक गांव वे तो अबे पार करो तो करो काव? मैं कहा, टोका पाणी रा लाओ थे एमपी साहब रे फंड थी। एमपी साहब थी मैं फंड मांगे 100 टोको रो, ताकि मारा काश्तकार गरीब उण नहर क्षेत्र में उण पाणी टोको रे में बरसात रो रिजर्व करीन कम से कम भू तो पी सके। अने एमपी साहब 1 रुपयो दीदो वे तो आप कह जाड़ी मूं उणरो सत्यापन करूं। एमपी साहब थे उठे कठे आपरा पैसा वापरिया, आवणो जवाब दो। 3 साल रा कार्यकाल में मैं आपरे पीए साहब जण सरपंच से 20% आपने रुपयो कमीशन दीधो, उठे आप आपरो फंड जारी करियो परो। क्यों? ये पैसा एमपी साहब आपरा नी है, ये पैसा मोरा है और अण काश्तकारों रा है। लेकिन एमपी साहब रे रों नी जांगी। एमपी साहब रे मन में यूं हुओ रो, आपरी अठे ऑफिस थी वा बंद करी परी। दान जी जीवाराम जी ने बस कहो, मनख कंटाळी परा, सुखराम जी रो कांग्रेस रो शासन ऊपर थी बेजना एक, अन जनता तड़तड़ाइन मारे पाए मोड़े ही मरतो आवीन मोटी टिकट लेन आवे, ये इनकी पॉलिसी थी। और अण पॉलिसी ने आप समझिया रा, अणारू आप भी गोंठ बोधी परी, अणनो मोने गर्व है। मित्रों, कांग्रेस रा शासन में आज जो आपे भेळा हुआ हो, अणनो मूल मकसद है कि अण कांग्रेस ने कीकर हरावो। जयपुर थी आए जर जीवाराम जी रे पाए फोन माथे फोन, काश्तकार के मैं रेले गया, अण कांग्रेस ने हरावा रो मोर पाए कोई साधन नी। मजबूरन जीवाराम जी के करो तो काऊं करो, तो मैं के साहब आपे जाओ परा हाचोर, और हाचोर जाइन कम से कम आपे घरे आप बो वणो पहला मनखों ने बोलावे ने एक वेळा धन्यवाद दो। बहुत ही मोटी आस और अपेक्षा है थारे बेहों थी। थे अतरा साल लोगों रे बीच में रहे हो, आज भी लोगों रो लाड और प्यार थारे हाथे है। अने थारे चुनाव नी लड़ना, मने के मारे नी लड़ना, लेकिन मैं क्यो एक बार धन्यवाद दो कि ए धन्यवाद, हमें उदी थे मारो हाथ निभायो, अणारू थाने खूब खूब घणा घणा रंग, अन तू भी आऊं बणी जेड़ो मूं घरे बैठो थारी सेवा करूं, अण बात रे माथे आपने आज निमंत्रण दीधो है। लेकिन आपरो वो उत्साह, आपरो जो वण जन आया वटा नैनावो लगावे, हाचोर रो जो जन भावना रो उत्साह देखे ने, मने भी मन में एक इंसानियत और नैतिकता रे नाते एम हुओ कि अगर आप अपना मनखों ने चौराहे रे माथे रला छोड़ो परा तो आप भी कठी न कठी भगवान रे घरी दोषी वयो परा। अण बात हारू आप सबने बुलाया है। आज भी सुबह आदरणीय जीवाराम जी रे घर थी कियो, भाया खूब मारे हाथे हुओ रो, भगवान मा खूब दुख दीधो रो, और राजनीतिक व्यवस्था रे में भी जणी मैं कन्नू खोटो नी करियो, लेकिन घर रा लोग मारे लारे पड़िया रा, कठी एड़ो कदम मत उठावजो, मारे वरे दुख देखणो पड़े। मैं क्यो उचाट मत करो, 36 कौम रा लोग उठे है, अगर थारो हित वही तो मैं बात करो, बाकी बात नी करो। उणे कियो 2018 में जो कार्यकर्ता था, आप सब एक हुआ रहो, छोटी मोटी कठी भूल री वे तो जीवाराम जी तो हैंगो नी क्यों ज रहो, लेकिन अगर कठी रुई वे तो मो भी वणो रे हाथे माफी मांगो, माने क्षमा करो रा। अगर कोई थे कदम भी उठावो तो वा री मत राखजो, थे मारा परिवार रा, काळजा रा परिवार रा लोग हो। अणती वध तो काऊ भरोसो देरावे को आप सबने। और विश्वास करो, दान जी रा जतरा भी 60,000 जा मतदाता था, 36 कौम रा लोग था, दान जी रे घरे उण दिन भी मैं आप सबने विश्वास दिलायो तो कि आपरा स्वाभिमान और सम्मान हारू चाहे कुछ भी करना है, हम आपके पीछे खड़े रहेंगे। मैं उन सब कार्यकर्ताओं आंतरिक मंत्रणा भी करी, लगभग आप सब उनमें विराजमान हो कि आपने करनो तो करनो काऊ। आपरो अगर स्वाभिमान और सम्मान जठी आपरो जीवंत रहे, चाहे भले एमपी साहब रे उठे जाणो हुए तो मैं तैयार, अगर बीजे जाणो हुए तो मैं तैयार, लेकिन 36 कौम रा स्वाभिमान और सम्मान जिंदा रेवण माथे मैं वचनबद्ध हो और रोला। आज मैं बैठा उठे, आप फैसलो करो कि आपने कठे जाणो है। एमपी साहब रे अठे लेन जाणा हुए तो हालो एमपी साहब रे अठे मैं तैयार हूँ, मारे जहर रो घोंटियो पीने भी मैं थे कयो उठे बैठा रहियो, मने कोई एतराज नहीं है, लेकिन मैं थारे हाथे दगो नहीं करो, आ विश्वास दिलाऊं। बंधुओं, बात कतरी लांबी चौड़ी नती। एमपी साहब टिकट ले पथपेड़ा जाता था। घर रा छोकरा हता, वणन माऊ आवेश में आया रा के रे रे रे, टिकट लाई री। बे जणा रे देवा री बात हती ने आ लाई री। एमपी साहब, दिल्ली री पंचायती का खोट हती, आप ही मन सत्यापन दो। एमपी साहब कियो दिल्ली रे में जीवाराम जी, दान जी बे एक हुआ। जीवाराम जी कियो कि दान जी, जनता री आपणे आदेश तो जनता री भावना हता, जन आक्रोश रैली रे माय मनखे कियो एक वेजो परा, नीतर अठे दन दोरा है नो कांग्रेस हारे नी। वण बात मारे बे जणा एक टेबल माथे एक हुआ, एमपी साहब हाजर, एक मारो मित्र वरे हाथ रहतो, लेकिन वरे मारे मित्र काऊ करियो, वो वरे आपने सबने ठा है जो पूर्व वक्ता है कियो रो, वे झंडियो बतावा रो काम करावे परो, टेके परा वणो ने पछे हमें स्टार प्रचारक वणोड़ा एमपी साहब रे जो न्याल करी परा हुआ नी। मो आपने कहणी चाहूं, एमपी साहब आ कियो के दे बे एक हुआ रा, अच्छी बात है, बे ओमो कन्नी एक टिकट मळी। जो वंचित रही वणने मूं राज रे मांय अच्छी व्यवस्था कराऊं। माऊं रेवरणो नी। मैं कह्यो टिकट दोन जी ने मळे री तो जीवाराम जी रे यूं राजनीतिक बात रे मांय अच्छी व्यवस्था री बात मत करजो। जीवाराम जी रे थोरे व्यवस्था सम्मान री करावणी पड़ी, मारा सम्माननीय और सिरमौर नेता है। दोन जी तो मोटियारे वरे आली, आ शब्द भी मैं किया। लेकिन एमपी साहब, उण बाद में भी थे छल कपट करियो। छल कपट तो अभी 36 कौम रा लोग भी भाईचारा रे मांय कठी करता नी, दुश्मन रे हाथे भी नी करता। मैं तो परिवार रा लोग हता, कान में वण दन थे कहतो मारो मन हुयोड़ो है, अणन पोंतरा लेन जाओ हाचोर, अन 4 दिन घूमवा लेन जाओ रा, मूं टिकट लेन आऊं रो। आ कहतू ही आ आपे खरखंडा ने देखत यार, अतरी मोटी लंबी साड़ी बात करवा री जरूरत कठे परिवार में? अण बात रो दुख है। आज पूरा हिंदुस्तान रे मांय समाज ने खंडित करवा रो काम करियो एमपी साहब आप। जण शिकारपुरा धाम रा आशीर्वाद थी संत किसनाराम जी महाराज अण हिंदुस्तान रे समाज ने एक डोरा रे मांय पोयो। उण समाज ने खंडित करे ने पूरा हिंदुस्तान में सावा करया के ए बे कलबी है, एक नी है, बे कलबी। आ करवा रो कणी काम करियो तो एमपी साहब आप करियो। और काले वंडे साबित हुओ रो के जिलाध्यक्ष जी एमपी साहब रे घरे बैठा बैठा एम के कि आप तो केड़ो कलबी हमके मांगता था, पहल के ओलो लायो न हमके थोरे वो हागी लायो, थे एक वापरा। एमपी साहब, हूँ आपने पूछणी चाहूँ, आप मौन समर्थन रे आड़नो मतलब आप भी वण बात रे मांय सहमति जताई कि मारा चौधरी एक है। मूं आज अण मंच रे माथे आप सब ने पूछणी चाहूँ, आप सब एक हो, एक धोतिया रा पोतिया हो। चौधरी समाज एक है, संगठित है, हिंदुस्तान में एक है। अगर आपने कोई तोड़वा री बात करे तो वो आपणो सहण नी, आ विश्वास राखजो। एमपी साहब, अतरा ती नी हाले, सामाजिक मंच रे माथे मूं थाने आ बात पूछूं, सामाजिक कार्यक्रम रे मांय थाने सामाजिक व्यवस्था में मने जवाब देणो पड़ी कि भाई ने भाई लड़ावा रो काम करवा री कठे जरूरत पड़ी। मारा देव, जीवाराम जी बे टर्म एमएलए रिया है। अठे बैठा वे एक आदमी मने बताओ रो कि जीवाराम जी कोई समाज रे मांय, जाति रे मांय, गोत्र में कोई भेद करियो होवे तो एक आदमी हाथ खड़ो करीन मने को रो। एमपी साहब, आ चीज करवा री कठे जरूरत हती, उण बात रो ये मने दर्द है। आवा वाली पीढ़ी मने माफ नी करे। मैं आज जो चीज हास नी को, तो मैं भी वणो रे पाप रा, पापी रा भागीदार वणो नारू मूं आपने हासी बात करूं। कोई मने चिंता री बात नी है। समाज और 36 कौम रा लोगों रे वस रे मांय, हित रे हारू अगर कोई हासी बात कहणी पड़े तो मने कोई चिंता नी है। मीठी मीठी जैड़ी धमकियों देणी जे देजो री। ये धमकियों थे काले आया हो, मैं तो उणो पहला हीरालाल जी कांग्रेस रो, हमार रो कुशासन नजरों देखोड़ो, संघर्ष करवा रो मार में मादो है रो। थे एमपी ता जनता रे हाथे नी रिया, लेकिन मैं गरीब राबड़ी पीनी मोहन जायो जड़ो मैं कहूँ, अण काश्तकारों रा औड़ा लूस्या। आप सांसद हता, आप सांसद हता, आवीने एक दन औड़ो लूस्यो होवे न हाचोर रे मांय 5 साल कांग्रेस रे खिलाफ, तो भी मैं मारे मन ने हजमावत के आपणो एमपी है। आप हमेशा बहाना निकालता रिया। एमपी साहब, मारे समाज री एक महिला सरपंच, काल एक मारो मित्र भाषण देतो तो के एड़ो लोठो आदमी तो मैं सांसद कदी नी देख्यो और हासोर में एमएलए बणे परो तो नकेल कसे परी अधिकारी। अरे मारा भाई, लोठा तो मैं ही गिणता था, लेकिन मारे समाज री एक महिला सरपंच, उआने साक्षर हती, ज्यादा ज्ञान नी, तो हमें उणी टीसी फर्जी हती कि नती, उआरा ससुर जी जाणे, उआरा जेठ जाणे, उआरा पति जाणे। उआरे हाथे मुकदमो हुओ, उणोरो पूरो परिवार एमपी साहब ने कियो, कहण मने एफआईआर दे रहो, मारा दोष नी है। एम है, कांग्रेस री कतरी भी महिला सरपंच बणी, एक रो चालान नी हुओ। और वण परिवार ने एनी रेस्पेक्ट दीदो के आ खोटो काम है, जदी मूं मदद नी करूं। उण बाद में मारी वा बहन, उणनो सब्र टूटियो रो के एक मारे होरो जेठ ने भाई नी जाए, लेकिन मूं एक वेळा एमपी साहब रे हाथे जाऊं, मैं गलती नी करी। वा बहन आई मारी साक्षात रे मांय, उणे कियो, एमपी साहब, मने अगर कोई चीज रो ठा वे का फर्जी वे न, हासी वे न, कूड़ी वे तो मूं सरपंच रो फॉर्म ही नी भरतो, मने ठा ही नी तो मैं तो मारे होरा जी न, जेठ जी न, मारे पति रे माथे विश्वास करे दस्तखत करिया है। मने ठा नी आ टीसी कटाऊं लाई है, मने अतरो ज्ञान नी है, मने अण व्यवस्था थी बचाओ, मने जेल थी बचाओ। मूं एमपी साहब आपने पूछणी चाहूं, आप अतरा लोठा हता तो उण अधिकारी ने बोलावे ने कहता, अगर मूं आपरी जगह वेतो तो उण अधिकारी ने सस्पेंड करत के वास्तविक अगर कणी गलती करी तो उण परिवार रे सदस्य करी है, उण बहन ने कोई ठा नी है। अनुसंधान रो अर्थ आवे तफ्तीश रो के हास रो हास ने पाणी रो पाणी वे। छोटो बच्चो वणे घरे मेले ने 7 दन जेळ री। उण बात रो एमपी साहब मने जवाब दो रो। अड़े तर री बात है, 6 नंबर डिगी, मारा कास्तकार बंधु 6 नंबर डिगी रा कास्त आज भी कागज लेने आया वी। वण में प्रजापत, राजपूत, मेघवाळ, चौधरी, 36 कौम रा लोग वण कमांड क्षेत्र में था। आप 2013 रे में राज रे में एमपी था, आपरो जीव टपळ गयो, आपरा वोट था। आपने वण डिगी ने आपरे प्रभाव रे में अधिकारों रो प्रभाव ले अन वण डिगी ने आपरे होरा रे घरे खेतर में धोणता लेगन टेकी। मने एमपी साहब पूछणी चाहूं के अड़ेतर रे कास्तकार थाने वोट दीधा के नी दीधा? तीन-तीन बार दीधा, उणा रा हाथे से छळ कपट करियो, उण बात रो भी मने जवाब दो रो। अड़ेतर रो एक कास्त राशन डीलर रो मामलो, बे पगों ती विकलांग और राशन डीलर रो मेंबर, राशन डीलर लेवा हारू गया जदी वे फॉर्म भराए। एमपी साहब ने उणे हाथ जोड़ीने किया, पगों ती, हाथों ती हाली ना आयो, बे पग ती विकलांग मोहन मोती जी बैठा। मैं रिक्वेस्ट करी, मैं कियो, एमपी साहब अण विकलांग ने थे राशन रो कोठो देरावो परो। एमपी साहब रे कोन माथे जूं नी रेंगी और एमपी साहब वो कोठो लेन दीधो रो आपरे परिवार रे माय। एमपी साहब, हूँ आपने जवाब पूछणी चाहूँ, भारतमाला रे माय आपरो खेतर बचावा हारू मारा 1000 किसानों रे हाथे जो थे करियो, उणरो भी मने जवाब देजो रो। अने विपरीत मूं जीवाराम जी री कार्यशैली रे संबंध में कहूँ, 2004 री बात हती। कासेला रो मारो देवासी भाई एक पग ती विकलांग हतो, उवे भी फॉर्म भरियो रो। और एक वरे जनरल हतो, जणे जीवाराम जी ने कियो रो, पूछियो के मूं फॉर्म भरूं, मारे ओ राशन रो कोठो सहीजे। जीवाराम जी के हो भर परो, मूं तने देराऊं रो। वणे भाई आपरे मर्जी ती फॉर्म भरियो रो, जरी लिस्ट आई, सिलेक्शन करवा री आई, जरे जीवाराम जी ने मैं बैठा हूँ टेबल माथे। मैं कियो साहब, तो के मैं तो अणने केन फॉर्म भरायो। मैं कियो वो विकलांग है। तो के मैं तो केन भरायो, काऊं करूं? मूं साहब रे धके ज्यादा बोली नी गयो, मूं रूम ती बारे आयो रो। वो मारो मित्र हुकाराम अठे वेला शायद, उणने कियो जीवाराम जी दयालु आदमी है, मूं तो ज्यादा नी बोले एक तो, लेकिन थोड़ा होमो पेश वे परो, थने देखे ने जीवाराम जी कई थारो फाइनल है, उणने आपे हमजावी। और वो ही किया जीवाराम जी ने, उणने कियो हमजायो कि मैं थने केन खोटो जरूर फॉर्म भरायो तो, लेकिन वो विकलांग है, अणने वरीयता दे, I am sorry, धकले कोई व्यवस्था हुई वो थारी करूं री। ये कार्य प्रणाली होती है, ये नेता होता है, ये राजधर्म होता है। एमपी साहब, आपने एक काश्तकार को संतुष्ट नहीं किया, हमारे हाथ में कुछ भी नहीं है। आपको कैसे जिताएं, हमारे हाथ में नहीं है। मैं शीर्ष नेतृत्व को कहना चाहता हूं, ये कॉटेज पढ़ लो। कल कोई कह रहे थे कि बगावती तेवर ने ढेकड़ जी तेवर, पंडित दीनदयाल उपाध्याय कियो है, अगर कोई बुरो व्यक्ति अगर टिकट लेन आवे रो, वो दावो करेगो, मूं अच्छा दल रो हूं, तो जनता रो फैसलो है, जनता वणने मतदान देने आपरा सही व्यवस्था ने चुने। आ मूं आपने निवेदन करनी चाहूं, आपने मूं ज्यादा नी कहनी चाहूं। पूर्व वक्ता है काफी कुछ बात करी री है, जीवाराम जी ने कियो खड़ा हो रा, दान जी ने कियो खड़ा हो रा। हाँ, ए बातों मसोणियो वैराग चलायो, न तो जीवाराम जी खड़ा वे, न थे वे। मूं समाज ने पूछनी चाहूं, हाथ खड़ा करे ने, समाज मारो हाथ खड़ो करी पूछनी चाहूं कि काओ आपरी आज्ञा है जीवाराम जी ने व्यवस्था में खड़ा करवा री? मूं आपने एक बात पूछनी चाहूं, अठे कई एमपी साहब रा रिश्तेदार बैठा हुई, बहन कुंवासी भी वही, 25 तारीख हुदी थे फोन करे ने उणने ना देखो को आपणो कोई रिश्तो नहीं है, 25 तारीख तक आ कहवा री हिम्मत है? आपरे घरे आवी, बहन ने चुंदड़ी ओढ़ावी, हाथ पकड़ी, थारो एक वोट भी खराब हुओ तो जीवाराम जी रे लास्ट उम्र रे माथे धोखो हुई परो, कदी एड़ो काम न करो तो मने पहला कहजो। मूं समाज रे बंधुओं ने पूछनी चाहूं, 36 कौम रा पग करवा री हिम्मत है थारी? 36 कौम रा पग पकड़ना पड़ी, पंचायतों रे में ने सम्मान देनो पड़ी। आ अतरी ताकत है त्याग री भावना री? आ परिवार रा लोग बैठा होड़ में कोई होकार री बात नहीं है। जो है तो कहनो, नीतर कोई आबे हाथ जीवाराम जी ने नी देनो, नी करवा दो, क्योंकि और भी परिवार टूट गया, टूटने नहीं देंगे। आपने पूछनी चाहूं, वापिस हैंग जणा मळे ने अगर कोई हुंकार भरो तो व्यवस्थित भरो। मूं धन्यवाद देनी चाहूं भाई दान जी ने, लारला 20 दिनों थी एक छोटा भाई रे नाते कंधा हूं कंधो मळावे ने हाथे हले रिया है। हाजरा मने आवीन बात करे के यार, अण उम्र रे में जीवाराम जी अतरा दौड़े रिया ने अतरा मजबूत है कि हजारों तो टेलीफोन आवे और 12-1 बजे हुदी थाके परा। मो जीवाराम जी ने को, साहब आप हमें घरे जाइन हुई रो, मो नैनो भाई है जी फील्ड में जाइन आठ महिला मो पटावे ने आवी रो, थे रेस्ट करो। आ थोने मंजूर है? मो धन्यवाद देणी चाहूं दान जी ने। अन 5 साल में जो अन टिकट कट्या रे बाद में अने भाई मारे परिपक्वता जो दिखाई है, अणारू एमपी साहब, आप भाई दान जी चिंता मत करो, हजारों फोन आया भाई रे पाए, थे हैंग आ काऊ करो? मैं क्यो, मैं कोई नी करियो, मैं मनकों ने हाथा जोड़ी करीन बात तो पूछो कि नी पूछो? घर में हृदय री दुख दर्द री बात करो, आ ई भी गुनो है। काल का अणे पूरो तांडव मचायो, बाहर सिरोही लावेरा न, हाय, हाय, हाय करे, मैं काऊ करियो? मैं तो को अभी तो जी कोई करियो ही नी है। ये तो पहल थी हाका बड़ा हरू करिया रा। मो आप सबने पूछनी चाहूं, भाई दान जी ने कियो के थारो भविष्य काऊ है? दान जी के मारो भविष्य तो ए आ बैठा ए है। हाचोरी जनता रो जमीर खत्म नी हुओ। जीवाराम जी उम्र दराज आदमी है और मारा समाज रा सिरमौर नेता है। जो व्यवस्थाओं आगे पीछे हुई वण चीज ने भूलजो। आ 36 कौम ने पूरो संपूर्ण समाज में आप सब रे सबे क्षमा प्रार्थी हाँ। अगर आगे छोटी मोटी कोई भूल भी हुई वे तो मैं थारे आगे पोतियों साल मोड़ दिन तैयार हूँ। एक बार मने माफ करजो रा, मैं आप रे सम्मान और स्वाभिमान रे हाथे कटी ठेस नी पहुंचाऊं। आ मैं थाने पूरो समाज विश्वास दिलाऊं। आज अठे घणी संख्या रे में लोग नी आया और वे अणहारू नी आया के काऊ ठा कदाक, क्योंकि डिजायर कांग्रेस वाला रही भी डाटी टेके डिजायर इन, भाईड़ो आ ई डाटी टेके डिजायर, मारी आली डिजायर। एमपी साहब, आपकी डिजायर इस जाजोसर से बाहर नहीं चलने देंगे। आप इस चुनाव के बाद 6 महीने के एमपी और रहेंगे। सांचौर से लगाकर भाद्राजूड़ तक लोगों को पता चल गया कि इसने समाज को तोड़ा है। घर घर, ढाणी ढाणी आपका विरोध होगा। आपकी डिजायर को ईवीएम पेटी के अंदर हम बंद कर देंगे। कांग्रेस के कुशासन को और मेरे भाई के अहंकार और घमंड को ईवीएम पेटी में बंद करने का काम कोई करोगे तो आप करोगे, इस बात की सौगंध खा लेना, तो हम कोई बात पर आएंगे। एमपी साहब, आपने खूब खूब घोषणाएं कर दी, जालोर सिरोही में एक काम नहीं किया। मेरे सैन समाज के बंधु ने कहा कि हमें भी सभा भवन का कहा है, दिया नहीं। ऐसी ऐसी हजारों घोषणाएं, काम पूरा नहीं किया। वोट दे दो, मन दो रो, मो वो प्रो, मने एमएलए बनाओ, मने, अरे तो भाई एमएलए का एमपी है, काऊ करनो, एमएलए में काऊ घालियो, आ तो को मन री बात। लेकिन एक दक्षिण भारत में पिक्चर देखे जो नेता किकर बने, जो ए बे भाईड़े पिक्चर देखी दक्षिण भारत री, के उवां ने एम पटावो, उवां ने एम पटावो, अन पसे जनता पीड़ित वेनो अपने पाए एम आवी री, अन पसे हमके राजस्थान में भाजपा री सरकार बने, अन ओपे एटा मंत्री बणो परान, भाई साहब मोटा थे अपने एमपी बणजो परा, एमपी रो तो बारे गोजा में। ये जनता एमपी साहब, ये लोकतंत्र है, लोकतंत्र में दीनदयाल का दिल जीतना पड़ता है, दादागिरी से कुछ नहीं होता। मैं आपको बड़ा भाई है इसलिए कह रहा हूं, अभी भी वक्त है। और ये समाज 36 कौम की हजारों की संख्या में बैठी है, जनता आपसे एक ही रिक्वेस्ट करना चाहती है। आपने तो 200 लोग बाहर के भेजे जीवाराम जी और दानाराम जी के यहाँ, ये 36 कौम की जनता आपको अर्ज करती है, प्रार्थना करती है, ये हमारे मतदाता है, ये भाजपा के मतदाता है, ये भाजपा के कर्णधार है। ये रिक्वेस्ट करके कहते हैं कि आप इन दोनों के पक्ष में अपील कर दो, टिकट आपके पास रखो, कि आपकी भावनाओं को देखते हुए मैं मेरा समर्थन इन दोनों को देने की अपील करता हूं एमपी साहब। और लास्ट तक आपको ये करना पड़ेगा। एक प्रजापत समाज के पंच ने कल मेरे को कहा, मैंने फोन किया तो उन्होंने कहा, काऊ दुर्गा जी बात करो, अतरो मोटो समाज है, मारे समाज में अगर कोई एड़ी बात वे तो मैं तीन शब्द कहत, बैठ जा, बैठ जा और बैठ जा। मो समाज रा पंचों ने कहनी चाहूं, हास काढनो हरू करो परो, नीतर थाने आवा वाली पीढ़ी माफ नहीं करे। सुबह उन्होंने को परो, बैठ जा, बैठ जा, नहीं तो नहीं चलेगा, नहीं चलेगा। केम नी माने? ये मतदाता थे, समाज थे, अन आपणो नी माने तो काऊ पाकिस्तान वोट लावी काऊ? ए रानीवाड़ा रा ने, सिरोही रा ने, मारा कई कार्यकर्ता बंधु मने फोन करे, थाने रळाया जेड़ा मोनी रळाया। तो मैं के गाड़ी लीधोड़ा एक बे जणा आवे क्यों है? वो एक कियो के यो ने कन्नी तो जिला प्रमुख रो झांसो टेक्यो, कन्नी कियो मो थने एमएलए बणाऊं, कन्नी कियो मो थने एम बणाऊं। गाड़ी लीधोड़ा अठे फरे। मैं उन्होंने कियो मारा भाई, ये हमारे 36 कौम के हित का मामला है या सांचौर विधानसभा का काम है। आप डीजल बाळणो बंद करो परो, आ भाई थाने एमएलए ने एमपी बणावे, आ काबिलियत हाचो री जनता राखे आप, नी तो थे कां री आस राखो अड़ती भाई। अण हारू मूं आप सब ने निवेदन करणी चाहूं, अगर आपरे मांय ओ मसणियो वैराग नी वे और 36 कौम रा पग पकड़ी ने वोट लेवा री ताकत वे, 25 तारीख हुदी घर ती बारे निकलवा री ताकत वे, तो जीवाराम जी ने, दौन जी ने कहजो कोई कदम रखे, नी तो इणों री गरीब राबड़ी पीन इणों रे घर दन काढवा दो, कड़ी एड़ो काम मत करावजो। 1% अगर कठी कमी रही फिरे तो भगवान आपां ने माफ नी करे। आ मूं आपने निवेदन करणी चाहूं। भाई साहब अठे हाचोर में बे तीन जणा तो जिला प्रमुख बणाया, तीन चार जणा तो प्रधान बणाया रा। मार उलड़े वे के मैं एम करों न वो करों न। अरे म्हारा भाई, जिला प्रमुख वोटों ती वे है, काण ती वे? बे आपणे प्रधान वणी वोटों ती वे है, काण ती वे है? कृषि मंडी रो चेयरमैन वोटों ती वे है के यूं ही वही? अबे अगर नगर पालिका रा चेयरमैन बणावे तो वोटों ती वही, काण ती वही? वोट तो जीवाराम जी, नानाराम जी पाए है। अगर म्हारा 36 कौम रा भाइयों ने अगर जिला प्रमुख भी बणावियो तो मैं बणावियो, प्रधान भी बणावियो तो मैं बणावियो, कृषि मंडी रा चेयरमैन भी बणावियो तो मैं बणावियो, और अगर नगर पालिका रा चेयरमैन भी बणावियो तो मैं बणावियो। अण बात री समाज रे पाए गारंटी है कि नी है? एमपी साहब सुबह आवी, भुआ रो तन काढी, बेन रो तन काढी, मामा रो तन काढी, गनात रो तन काढी। अण हैंग ने पार करवा री ताकत है? समाज बंधुओं ने पूछणी चाहूं, खाली 36 कौम रो तो खूब लाड प्यार है। अणों रो तो अगर आपणी छाबड़ी रा जूतरा भी पहरावां परा तो आपणे ऋण नी उतरे। बे भाइयों ने भेळा बेरावा रो काम घर रे भाई काम नी करे, उणां ने छतरी कौम काम करे, और जो अणों तो पूछवा रो ही नी है। ए तो जरे चाहो जरे थाने आशीर्वाद देवा ने तैयार है। समाज रा बंधुओं ने कहणी चाहूं, थे अगर अण वोटों ने खराब नी करो, थे एक जाजम रे माथे आवे कसम खाए एक जगह वोट दो, तो बात करजो, तो हाथ खड़ा करो, हैंग समाज रा बंधु खाली। आपरे तरफ थी मूं एमपी साहब ने कहणी चाहूं, हाथ खड़ा ही राखो, मूं एमपी साहब ने थोती थोरो कराऊं, मैं फोन माथे। एमपी साहब आ लाइव देखी रिया है, एमपी साहब आ समाज और 36 कौम बैठी है, आपरो थोरो करे, आप अणों रे पक्ष में अण मतदाताओं रो सम्मान राखवा रे मांय आप ती थोरो है, अर जाजम रे माथे, अण मंच रे माथे बैठा जिम्मेदार समाज रा लोग आपने हाथा जोड़ी करे, आप बेयों रे समाज और स्वाभिमान रे में आपरी टिकट अठे समर्पित करो। और अगर टिकट वे हाईकमान नी लेता वे तो आप एक अपील जारी करो परी के जनता री भावना देखे अने मूं अणों रे हाथे समर्थन री घोषणा करूं। बस आ ईज कहणी चाहूं, बाकी कोई नी। जय बोलो शिव शंकर भोलेनाथ की जय। जय हिंद, जय भारत।